खैरपुर का खबर शामिल कयूं पिया। नादर अली गोपांग जी रिपोर्ट मुताबिक़ कोडी जी भरिसां ॻोठ मुराद खान गोपांग जे रहवासियुनि ॻोठाणनि जो कोडी जी ऐं कुंभ थाणनि जी पुलिस ख़िलाफ़ एहतिजाजी मुज़ाहिरो करे धरणो आयो। कोडी जी में एहतिजाज कंदड़ इमदाद अली, अमीर गुल, इमरान, सिकंदर गोपांग दाईंदे चयो त पुलिस बिना जवाज़ घरनि ते चढ़ाई करे औरतनि ऐं ॿारनि खे तशद्दुद जो निशानो बणाए घर मां रोक रक़म, सोना ज़ेवर ऐं ॿियो क़ीमती सामान बि खणी वई आहे। हीअ किथां जो कानून आहे? हुननि डीआईजी सखर, एसएसपी खैरपुर ऐं ॿियनि वसवरनि खां मुतालबो कंदे चयो त चढ़ाई कंदड़ पुलिस ख़िलाफ़ कार्रवाई करे असां सां इंसाफ़ कयो वञे, न त ॿी सूरत में एहतिजाज जो दाइरो वधायो वेंदो। एहतिजाज जो सिलसिलो इन सां शुरू कयो आहे। कल्ह असांजे ॻोठ मुराद खान गोपांग में तक़रीबन मंझंदि जो पुलिस अटालनि सां गॾु करे कोडी जी SHO असलम लागा, कोडी जी कुंभ असलम लागा ॿई चार्जूं उन लिगारी जेको आहे इन थियनि चार्जूं। इहे कल्ह पुलिस जा 8-10 मोबाइलूं ऐं अटाला वठी असांजे घर जे मथां अटैक कयो ऐं घरनि में औरतुनि सां तशद्दुद कयो आहे ऐं असांजे घरनि मां सोना ज़ेवर रोक रक़म या फुर कई वई आहे ऐं असांजे चौदीवारी जी इज़त पामाल कई वई आहे। उन सां पोइ गॾु पुलिस सां गॾु लेडीज़ पुलिस बि कार कई, पुलिस औरतुनि सां विड़ी आहे, पुलिस सां नाजाइज़ी कई आहे। तमामु असांजो हिकिड़ो माण्हू असांजो गुम थियल आहे, इरफान उर्फ़ वॾेरो, जेको असांजो पुलिस कल्ह माण्हू खणी वई आहे। कल्ह तमामु रतो रत उन्हनि मां असांजो मुतालबो इहो हूंदो त हिन नाहिल पुलिस वारे SHO कोडी जी असलम लगारी, SHO कुंभ असलम लगारी ऐं 1-5 इंचार्ज कामरान वसाण इन ॿिन्हिनि खे डिसमिस फ्राम सर्विस कयो वञे ऐं इन्हनि जूं नाजाइज़ियूं तमामु असांजी बिरादरी जे मथां घणियूं थियूं ऐं असां इन्हनि जे ख़िलाफ़ सभिनी खे चऊं था, वज़ीर आला पाकिस्तान, वज़ीर आज़म पाकिस्तान, वज़ीर आला सिंध, चीफ ऑफ आर्मी स्टाफ, ट्रेज़रर ऑफ पाकिस्तान ऐं चीफ ऑफ सुप्रीम कोर्ट, चीफ ऑफ सिंध हाई कोर्ट, सभिनी इदारनि खे असां मुखातिब थी चऊं था हिन प्रेस जी रिलीज़ जे थ्रू त असांजी मदद कई वञे। असांजी मदद न कई वेंदी त हिन धरणे जो एहतिजाज जो दाइरो असां अञा वसी कंदासीं। असां हिते न, असां हिते बि कंदासीं, अॻिते बि कंदासीं, हर तरीक़े जो धरणो असां कंदासीं, कोई हिते न हटंदासीं। हिननि असां घणी नाजाइज़ी कई आहे, तक़रीबन 5-6 लख रुपया रोक रक़म ऐं असांजो 5-7 लख रुपया 7 तोला सोन जा इहे सभु खणी विया आहिनि। घरनि में बि भञ कई अथऊं, औरतुनि सां नाजाइज़ी थी वई आहे ऐं जेको आहे सो कपिड़ा ॿारनि जा वठ पकड़ में असांजो छोकिरो इरफान उर्फ़ वॾेरो तक़रीबन 17-18 साल आहे। को जवाज़ कोन ॾेखारे थो त छाजे लाइ पुलिस असांजे घर ते हमिलो कयो हुयो। कल्ह मंझंदि जो असां ईंदा आहियूं, भोज जी मज़ूरी कंदा आहियूं। मुंहिंजा भाउ आहिनि, 7 भाउ आहियूं असांजा 3 भाइर आहिनि, उहे मज़ूरी कंदा आहिनि भोज जी। मां बि हुन सां गॾु वेंदो आहियां। असां वेंदा आहियूं सुबुह जो असुर जो भोज ते, भोज जो कारोबार कंदा आहियूं। सॼे ॻोठ खे बि ख़बर आहे। असां मोटंदा आहियूं शाम जो, मंझंदि जो असांखे ख़बर न हुई। अची SHO अची लथो आहे ऐं कामरान वसाण जेको आहे 1-5 इंचार्ज उर्फ़ डाउन कामरान वसाण अची लथो आहे। असांजे ॿारनि सां तशद्दुद कयो अथई, फुर लुट बि कई अथई, सोना ज़ेवर बि फुरिया अथई ऐं कैश रक़म आहे ऐं मुंहिंजी अमड़ आहे ऐं उन सां तज़लील कयो अथई ऐं उन्हनि जा कपिड़ा जेके आहिनि लीरू कया अथई। ऐं ॿी ॻाल्हि इहा त कामरान वसाण जेका फुर थियल रिकवरी कराए थो मोटरसाइकिल जा, को बि रिकवरी कराए थो त चोर काॾे थो वञे? हे चोर त रिकवर करे न, जॾहिं सामान रिकवर कराए थो, चोर नथो रिकवर कराए। हे पाण चोरा, पाण धारेला कामरान वसाण पाण ॾोहारी आहे, पाण धारेला। ऐं असां SSP साहब खे अपील था कयूं, हथ ॿधी असां अर्ज़ु था कयूं, असां मिसकीन ग़रीब आहियूं, असां सां ज़ुल्म थो करे, कामरान वसाण न आयल आहे, उनखे हटायो वञे। ऐं ॿी ॻाल्हि इहा त ॿिन्हिनि थाणनि ते सिर्फ़ु वसाण ई छो, SP साहब वटि ॿिया को ऑफिसर न आहिनि छा? ॿिया भाला ऑफिसर न आहिनि? हिननि खां वधीक ॿिया ऑफिसर आहिनि ई न छा? हे स्पेशल आहिनि, हे स्पेशल असांखे न खपनि। असांजो मुतालबो इहो आहे त असां सां इंसाफ़ कयो वञे। ऐं मुंहिंजो भाउ आहे, कल्ह उनखे बि उहो बि गुम आहे, असांजो हमरा आहे उहो गुम थियो आहे, माना इरफान नालो अथसि उर्फ़ वॾेरो, उहो गुम आहे। कल्ह बाबा पुलिस खणी विया न, पुलिस हुई न, असां त न हुयासीं, पुलिस खणी विया, पुलिस गुम कयो आहे असांजो छोकिरो। ऐं SHO वटि आहे, असांखे SHO छोकिरो बि ॾिए, असांखे रक़म बि ॾिए ऐं असां सां इंसाफ़ कयो वञे।
पेशो ना मंजूर कमरान वसाण ना मंजूर अल्फा इंचार्ज कमरान वसाण ना मंजूर